बाथरूम छिपकली आँखी के। चप्पल में मारहूँ नहीं रोगहा। वही, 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 वही। ये भौजी, ये भौजी, हमर घर पितर नेवता हे वो। माई पीला खाए बर आ जाहू वो। चुप रे भड्डू, चटरहा नहीं तो चटर चटर मारे बर तोला कहि दे। तोला तो भौजी मानथे का वो, कइसे भड्डू कहि देस? नहीं गुड्डू, एला तो नाती मानथों गा। ये सियान दाई, सुन तो वो। का होगे रे टूरा? I love you सियान दाई। पाको, अरे पाको, पाको, कहाँ हस रे? ये रोगहा हे नहीं, बिहनिया ले उठ जथे, अउ कहाँ किंदरे बर निकलथे ते? अरे पाको! मैं तो ये टूरा के मारे परेशान हो गे हूँ बहिनी हो, का दुख ला बताओं बहिनी हो, जात हूँ पारा देख के आहूँ। अरे पाको, कहाँ हस रे? कोन जन कहाँ निकले हे ते? अई हमर घर पाको ला देखे हस का बहिनी? नइ देखे हन या, आन दिन इही मेर खेलत रहय, आज तो आबे नइ करे हे। अरे पाको, कोन जन कहाँ जाके घुसर गे हे रोगहा ह ते? पाको, ए पाको, कहाँ हस रे? अरे आ ना रोगहा, तोला खोजत खोजत मोर गोड़ हाथ पिरा गे। का बताओं ए रोगहा ला नहीं, आन दे रस्सी म बांध के रखहूँ घर में। कइसे बे, एको ठन मछरी नइ फंसत हे? साले आज कोनो छुआछूत कर दे हे का रे? अबे, आज मछरी मन ह गांव ले आइस होही, त थोड़ा टाइम तो लगही ना फंसे बर। हाँ, अभी 11 दिन ले कोनो दाना पानी नइ डाले होही, त पूरा गांव घूमे ल गे रिहिस होही बे। हव, धीरे धीरे करके आही भाई, धीरे धीरे करके आही। आ, आ, ही, आ, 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 ही, ही, आ, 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 आ। वाह रे सारा रेमटा, गाय गरवा हरे रे, तेन में आ, आ, हई, हई कहिके चिल्लात हस। अबे, अइसे में नइ फंसत हे, त बुला के देख लेथों, कोनो आऊ आ जही, आऊ आ फंस फुसा जही त। हाँ, हाँ, चिल्ला, चिल्ला, कोनो आऊ आ जथे, फंस फुसा जथे, हमरे फायदा, चिल्ला सारे ला। आ, आ, हर्रो, आ, आ, आ रे, 1.5 किलो के कोमलकार मछरी, आ, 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 आ तहन तोल माटी तेल में तल के खाबो। चुप बे, साले कुत्ता हो, कोनो मछरी ह बुलाए म आही बे? जब बुलाए में छेरी अउ बोकरा मन ह आ जथे, त ये तो मछरी हरे बे, कइसे नइ आही? अबे साले हो, छेरी अउ बोकरा ला चारा देबे तभे आथे रे, अइसे नइ आय बिना चारा उरा के। आ त हमन कइसे मछरी ला पेरा भूसा देथन रे सारा? हमू मन ह तो चारा ल देथन ना। तुंहर चारा ह बसिया गे बे, आजकल के मछरी मन ह बसियाहा चारा नइ खाय। आजे तो हमर दाई ह गहूं ला पिसवा के लइस रे, सारा मेढ़ा के मुंह के, कइसे बसिया जही? अबे, आज मछरी मन ला मांसाहारी चीज खाय के मन लगत होही ता। अब ओला तिही जानबे भाई पुर्रू, मछरी मन से संपर्क तोरे जादा रहिथे। हव भाई पुर्रू, सही बोले यार, 11 दिन ले खाय ला नइ मिले हे, तेखर सेती आज मांसाहारी चीज खाय के सोचे होही रे। जाव त लाहूं मांसाहारी चीज ला। हव, चल रे सन्नाटा, पाको मन के घुरवा ल गेंगरवा लाबो। चुप बा, मैं गेंगरवा उंगरवा ल हाथ में नइ धरों, साले। वाह रे, सफरचंद के लंडा, उही गेंगरवा ला मछरी खाही, तेन मछरी चाट चाट के खाही, अउ गेंगरवा ला हाथ में नइ धरों किथे सारा ह। ओ बात अलग हे भाई, लेकिन हाथ में धरबे ना त थोड़ा अलग लगथे यार। जा ना बे, एक कनिक ला देहू, साले इति खाय के खाय बर अउ नाटक करथो। जा ना त तिही लाबे बे, तहूं तो खाबे ना। मैं नइ जांव रे भाई, मोला बेकार लगथे। अरे पाको, पाको, कहाँ हस रे? ये रोगहा हे नहीं, एला खोजत खोजत मोर गोड़ हाथ पिरा गे बहिनी, का दुख ला बतावं वो। वहा दे भाई पाको, बड़का दाई ह तोला कस के खोजत हे रे। ले तुमन पकड़ के आव भाई, मैं जात हों, नहीं तीर में आ जही पूरा गरी उरी सुद्धा फेंक दिही हमला तरिया में। हाव हाव जा, हमन पकड़त हन। का होगे वो? कइसन चिल्ला चिल्ला खोजत हस? तोर आँखी ह नी दिखत हे रे रोगहा, पितर नेवता देल जाना हे तेन ह। का पितर नेवता वो बड़का दाई? अरे रोगहा, काली तोर बबा ह आही नहीं रे। मोर बबा ह आही? कइसे गोठियाथस बड़का दाई? आज पी पुआ ले हस का वो? तोला सरम नी आय रे रोगहा, तोरई मुंह के। मोला कभू पियत खात देखे हस रे? आ त कइसे अंते तंते गोठियाथस वो? का अंते तंते गोठियात हों रे? बबा ला मरे एक साल असन हो जाथे, अउ तेहा काली आही किथस त किथों हो बड़का दाई। हाँ, त काली तो आही रे रेमटा। उहूँ, हमन तो ओला पूरा राख के होत ले भून डरे हन वो। ओखर कहीं नी बचे हे, कहाँ ले आही? हाँ, अउ राखा ला पूरा नंदिया म फेंक तक दे हन। उहूँ, का बताओं रे? अरे मरे रहिथे तेन मन ला पितर के दिन बुला के मार बरा सुआरी चढ़ा के पूजा करथे रे। कस वो बड़का दाई, जब आदमी ह मर गे हे, त ओह कहाँ ले खाए बर आही वो? उहूँ, मैं तुमन ला समझावत समझावत पागल हो जाहूँ रे। अरे खिचड़ी बना के ओमे बरा अउ सोहारी गुड़ के छानी म फेंकथे रे, तहन ओमन ह कौआ बन के खाए बर आथे रे। जियत में दाई ददा पानी नी पाए, जियत में दाई ददा पानी नी पाए, मरे मा पितर मनाए रे भाई, मरे मा पितर मनाए। घर मा बरा सोहारी बना के, घर मा बरा सोहारी बना के, कौआ ला ददा बनाए रे भाई, कौआ ला ददा बनाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मति बउराए। हाँ, त कइसे करबो रे? जइसे हमर पुरखा मन चलाए हे, तइसे हमू मन चलावत हन रे। अब जइसे कि हमर दाई ददा मन ह अपन दाई ददा मन ला पितर मिलात रिहिस हे, अब हमर दाई ददा मन ह मर गे हे, त हमन अपन दाई ददा मन ला पितर मिलात हन। अब हमन मर जाबो, त तुमन हमन ला पितर मिलाहू। अच्छा, मतलब तोर केहे के मतलब पितर पाख में कौआ अउ कुकुर मन के फायदा हे। कइसे रे? कौआ अउ कुकुर मन के कइसे फायदा हे? कौआ अउ कुकुर मन ला पितर पाख में कस के बरा अउ सोहारी खाए ला नइ मिलही बड़का दाई। भगहू नहीं रे रोगहा हो, जाओ गांव भर ला पितर नेवता दे के आओ। लीम के डारा रे चिरैया। अरे घर में कोनो हव का वो? हव, हवन तो। का होगे रे टूरा, काबर बोकरा बरोबर नरियाथस? ओ, हमर घर काली बरा सोहारी खाए बर आहू कहिके चेताए बर आए रहों दीदी। अइसे का? दिन भर खाए बर देहू धुन एके बार देहू? कइसे तुंहर करजा लगत हन टूरी, तेन में दिन भर खाए बर देबो, एक बार देबो भई। रोगहा नहीं तो, बने प्यार से पूछत हों त करजा वरजा ल बतात हे। नहीं दीदी, एके बार खाए बर देबो, पूरा घर भर आ जाहू, लइका पिचका सुद्धा। हव, हव, बिल्कुल भाई, लेकिन के बजे आबो भाई? बिहिनिया ले ओड़ल दे दूहूं ना। के बजे आबो कहाथे? ए ना रोगहा, चुपचाप खड़े रहा, नहीं ते सेप्टिक में धान देहूं। आ त खाए बर के बजे जाना हे, उहू पता नहीं हे वो। ये रोगहा बिलई आंखी के टूरा ला संग में काबर घुमाथस रे? ते चुप ना बे, साले बड़का दाई ल बताही तहन हमन ला खिसियाही। त मैं तो कहीं गलत नहीं बोले हों भाई, सही बात ला तो बोले हों। नहीं, ते सही गलत ला झन बोल रे भाई। ले ठीक हे दीदी, हमन जात हन आए। हाँ भाई, हाँ, ठीक हे, ठीक हे। छिपकली आंखी के। चप्पल में मारहूं नहीं रोगहा। ये भौजी, ये भौजी, हमर घर पितर नेवता हे वो। माई पीला खाए बर आ जाहू वो। चुप रे भड्डू, चटरहा नहीं तो चटर चटर मारे बर तोला कहि दे। तोला तो भौजी मानथे का वो, कइसे भड्डू कहि देस? नहीं गुड्डू, एला तो नाती मानथों गा। ये सियान दाई, सुन तो वो। का होगे रे टूरा? I love you सियान दाई। चुप रोगहा नहीं तो, आन दे तोर बबा ल बतावत हों। कइसे बताबे? मोला वो टूरा हा लाई लव, भागबे नहीं रोगहा। कका, हमर घर के पितर नेवता हे गा। हव, हव। ले घर भर के खाए बोजे बर आ जाहू। लान तो ए मेर साले कमीना ला रे। भागो रे। कहाँ ले कुकुर असन भागत आथस बे? अबे, तोर दाई कनिहा म बेंदरा कूदे किथे रे। उही ला देखे बर जात हों। सारा कुत्ता कमीना। ए दाई वो, सारा बन भिलवा नहीं तो। त मोला उल्टा पुल्टा काबर बोले हस बे? ते बोले हस बे, कुकुर बरोबर हफरत हस किके। बने तो केहे हों बे। महूं तो बने केहे हों बे। आंव का रे? आना, आना रे सारा बन बिलवा, दम हे ता। धर तो रे। भागो रे, बनबिलवा आत हे। का होगे बे, कइसन बकबिक बकबिक करत हो? देख ना भाई पाको, ये सारा चिंगू ह मोला अंते तंते बोलथे। ओला तो जानथस बे, साले चटरहा हे तेन ला। अता ये कोन से मार बने हे, साले बनबिलवा हा, बिचारा ला कुकुर माकर किही त बने थोड़े बोलही भाई। संगवारी हरे त अतना भी नी बोल सकन बे। अता उहू ह त बने किहिस बे, संगवारी टाइप के। चुप बे, बिन पेंदी के लोटा, साले जिती खाय ल मिलथे उती घोलन जथस। तोला तो बड़का दाई ह चिल्लात रहिस बे, ते इती कहाँ घूमत हस? अरे, पीतर नेवता दे बर निकले रहेंव रे, अब आखिरी तुही मन बचे हो। काली हमर घर बबा ला पीतर मिलाथन, आहू आय। हाँ भाई वाह, बिल्कुल यार, हम नी आबो, अइसे नी हो सके। ते नी आबे रे, साले जी छुट्टा, सारा बनबिलवा नी तो। रुक रे सारा, आज तो तोला नी छोड़ों।